झगड़ा कैले रहलन हो। अरे बाप रे, का भइल हो? अरे झगड़ा तो कैले रहलन, वहाँ तक ठीक रहल है, लेकिन झगड़ा कैले के बाद घरों छोड़ के चल गईलन। कहाँ चल गई? सुना बतावत ही। बोला। फेंक दिहल गागरा बलम गईले अगरा पहुँचले कि ना, घरम कई के गईले झगड़ा पहुँचले कि ना। सुना ए सखी सुना। बोला। ऐसे मन करेला बिहान चली जाई, अपने बलमुआ के खोज के ले आई। आय अपने बलमुआ के खोज के ले आई, अपने बलमुआ के खोज के ले आई। ऐसे मन करेला बिहान चली जाई, अपने बलमुआ के खोज के ले आई। खोज लिहली हाजीपुर गाजीपुर पटना पहुँचले कि ना, घरवा कई के गईले झगड़ा पहुँचले कि ना। और सुना सखी, एक ठे हाथ दुर्गा लाल हवन, एक ठे जेपी हवन, एक ठे पलालू हवन। ये लोग तो औरो झगड़ा पे झगड़ा झगड़ा पे झगड़ा भिड़ौले रहलन। अपने लहान में खुले हुए। हाँ बहुत एकदम समझ लो नरक कर देले हन। तो फिर सुनी। रतिया में काट ले खगड़ेला से जरिया, मन कर खाइली जहरा महुरिया।